होठवा से न दुनिया कुलल करेला, जैसे नागिन से सपेरा अटखेल करेला, जैसे नागिन से सैया तमरकारी। आप सबके प्रणाम। आप सब देखा तानी खाटी भोजपुरिया अड्डा। खाटी भोजपुरिया अड्डा के आज के एपिसोड हम हिंदी फिल्म और ये पूरा भारतीय सिने जगत के बहुत बड़ा नाम के समर्पित करतनी। 12 अप्रैल के दिन आशा ताई ये दुनिया के अलविदा कही गई। भोजपुरी सिनेमा संगीत के दुनिया में आशा भोसले के योगदान बहुत खास रहल बा। वो अपन मधुर आवाज से न सिर्फ हिंदी सिनेमा बल्कि भोजपुरी संगीत में भी एगो अलग पहचान बनवले रही। भोजपुरी में उनका शुरुआत, भोजपुरी फिल्म की बात करें तो उनका शुरुआत ऐतिहासिक फिल्म दंगल से भइल। 1977 में फिल्म रिलीज भइल रहे। ये ऐतिहासिक काहे रहे, काहे कि ये फिल्म भारत के पहला रंगीन भोजपुरी फिल्म मानल जाले। ये फिल्म में गावल उनका गीत मोरे होठवा से नथुनिया आजो श्रोता सुनकर लाजवाब हो जाला। ये गीत के बोल कुलवंत जानी लिखले रहलन। संगीत आवाज के मेल से संगीत भोजपुरी संगीत के एगो अमर धरोहर बन गई। चित्रगुप्त के म्यूजिक रहे एक में। फिर ओकरा बाद बहुत सारा ऐसे गीत आयल, जैसे केहू लुटेरा केहू चोर हो जाला फिल्म धरती मैया के। ओकरा बाद गोरकी पतरकी रे भला के भूल सकेला ई गीत रहे बलम परदेसिया के। बलम परदेसिया में और भी बहुत सारा गीत गाना रहे जो आत्मा के छुअत रहे। लेकिन और ये उमें आशा भोसले की आवाज़, चित्रगुप्त के म्यूजिक, सब के कायल हो गए रहे। कुछ समय बाद आशा भोसले भोजपुरी फिल्म के अलविदा कह दिली, काहे कि वो बहुत बिजी रहली अपन हिंदी फिल्म में यही से। लेकिन 2008 में फिर वो वापसी कैली। कौन फिल्म से, तो ओकर नाम रहे नेहिया सनेहिया। और एमे संगीत दिले रहलन केवल कुमार। जब उनसे मीडिया पूछलस, जब वो लखनऊ आए रहे, उनका से सबके पूछलस कि आखिर इतना साल बाद 2008 में आप काहे वापसी करते नहीं है, का रीज़न हो सकेला। तो कहली कि हमरा चित्रगुप्त जी नियन जन म्यूजिक सुनाई देल और जन समझ में आवता वो हमरा के केवल कुमार में ओकर झलक मिलेले। तब भोजपुरी संगीत के आशा ताई बहुत कुछ देली आज उन्हें की, लेकिन उनकर आवाज़ भोजपुरी फिल्म में, भोजपुरी श्रोता में और भोजपुरी अड्डा में हमेशा गूंजत रहे। उनकर के आप सबके तरफ से, भोजपुरिया समाज के तरफ से श्रद्धांजलि।